तो भैया रो, हम एक किस्सा जो है हमारी जो बुंदेलखंड में कही जात है, हम किस्सा इते जो है इनसे सुन रहे हैं। और काहे के जे चीजें अब लुप्त होत जा रही हैं और बच्चन को सुनबे नहीं मिलत है, लोगन को सुनबे नहीं मिलत है, लोग भी भूलत जा रहे हैं। और मोड़ई मोड़न की कही जाए तो उन्हें तो वैसे ही जो है किस्सा नहीं उतनी आ रही है। तो ई वजह से हम जो है किस्सा जो है बुंदेलखंड का किस्सा जो है किस्सा हम लेके आए हैं और हम इनसे बात करत हैं और जानत हैं कि किस्सा जो है कैसी या होत और का किस्सा में होत और कैसो मतलब किस्सा को सुने में आपको बड़ो रोमांच लगे, बड़ो मजा आए। जा तो हम गारंटी दे रहे कि मजा बड़ो आए आपको। तो फिलहाल हम अब इनसे जो है के तो जी एक किस्सा सुना, तो कैसी किस्सा सुना रहे हैं, आपको नाम क्या है? नाम है हमारा सुमेर सिंह ठाकुर। अच्छा, सुमेर सिंह ठाकुर हैं। देखो जी, हमारे संग सुमेर सिंह ठाकुर बैठे हैं और इनसे हम सुने। तो कैसी किस्सा सुना रहे, काय पे किस्सा सुना रहे? किस्सा सुना रहे हम बुंदेलखंडी। अच्छा, बुंदेलखंडी सुना रहे हो। चलो, तो आप अपनी बुंदेलखंडी किस्सा सुनाओ और फिर हम लोग जो है वो किस्सा को बड़े उसे सुने चाव से। देखो, काफी लोग, दिखा दो भज्जा रो, देखो जी बैठे हैं हमारे कैमरामैन से कहा हम के दिखा दो, जे भी बैठे हैं चाचा आ रहे हैं। तो अब भज्जा सुनाओ अपनी जो है किस्सा। किस्सा है भैया अपनी, एक राजा के चार कुंवर थे। हाँ, राजा के चार कुंवर, मोड़ा थे, मतलब चार बच्चे थे। ठीक है। तो अच्छा, अभी चार बच्चे थे तो अब कोई कहीं घूमबे गओ, कोई कहूँ कछु करबे गओ, कहीं मतलब किताऊ घूमबे गओ, मतलब अपनी तुम तो बुंदेलखंडी में कहो, तो मैं आम भाषा में नहीं करे, तो अपने जो गाँव की बा बोला तो वैसे ही कहो। हाँ, वो तो रजवाड़ी काम चलत तो। हाँ, ठीक है, चलत तो। जब रजवाड़ी काम चलत तो, तो दो लड़कों को का काम हतो, बड़े को, मंझले को। कि वे जाते गेंद खेलबे, माने बॉल बल्ला कहा। हाँ, वो गेंद बल्ला जो कौन से वो ऐसे ले ला, वो खेलत रहे हैं। वो खेलबे जाते। हाँ। अब जब उनकी राजा की पत्नी खत्म हो गई थी भाई। हाँ, राजा की पत्नी जैसे मरबे पे आई सो। हाँ, रानी जो। हाँ जी। तो उनने का बोली कि अगर राजा हम खत्म हो जाए तो तुम दूसरी शादी न करवज्जो। हाँ। अच्छा, राजा ने हौ कही। अच्छा, हाँ। कि हौ शादी नहीं करवा। ओके, शादी नहीं करवा। हाँ। हाँ। अब अच्छा भी रानी खत्म हो गई, उनको पूरी क्रियाक्रम हो गओ, सब बातें। हाँ। तो राजा सियाने या चूतिया होत ही है। हाँ। चलो उनके बड़े राजा। हाँ। तो भैया, हम तम की काय में भी आ गए। हाँ। तो उनने कही, का भाई, तुम्हारी इतनी संपत्ति है जो वो का करो, तुम यहाँ शादी काय नहीं करवा? तो फिर राजा भी आ गए उन आदमियों की भाई काय में। हाँ। हौ, करवा ले रहे। हाँ। तो जब उनने शादी करवाई, हाँ। तो फिर अच्छा भी बॉल खेलबे जाते ही थे, उनको काम ही है तो डेली को। और गेंद बल्ला खेलबे चले जाते। हाँ। हाँ। तो भैया जब वे गेंद बल्ला खेलबे गए तो ऐसे ही मकान के पछाड़े खेल रहे हो, कहूँ खेल रहे हो। हाँ। सो रानी जू अपने केस ऊँछ रही थी छत पे बैठी बैठी। बे रानी जू जो उनके संगे दूसरो ब्याह। दूसरी शादी भई। हाँ। बे रानी जू छत पे केस ऊँछ रही थी। हाँ। मतलब बाल। हाँ, हाँ। सो बाल ऊँछ रही थी, सो इनने बल्ला मारो, सो गेंद जाके उनके छत पे गिरी। हाँ। उनने गेंद उठाई, अपने रूस महल में गई, सो जब ये रूस गई। हाँ। अब राजा जो आए, हाँ। राजा ने कही के कोऊ ने मारा होए, कोऊ ने गाली दी हो, कोऊ ने गलत बोला होए, कि मतलब आँख बताई होए, हम आँख निकाल लें, अगर उनने गाली दी हो तो जीभ निकाल लें। हाँ। काहे रूस महल में रूस गए? कही राजा जान। अच्छा, रूस महल जो कछु एक अलग से होत। हाँ, जो मतलब गुस्सा हो जात कोई, अच्छा। वो रूस महल राजों को अलग ही से अलग ही से होत, तो उमें जाके बैठ जाते, रानी या राजा जो भी हो। हाँ। हाँ, ठीक है। तो अच्छा, अब ये रूस महल में बैठ गए। हाँ। अब राजा ने हाल चाल पूछो। तो रानी जू कहन लगी, भैया के शादी तुम्हारे लाजे करी कि तुम्हारे आपके बच्चों हों करी? हाँ। कही क्यों? कही हमारे लाजे कही गेंद मारी। हाँ। अब कही गेंद मारी तो क्या किया जाए इनके साथ? तो राजा ने गेट पे लिख दओ कि बड़े लड़का हों, मंझले लड़का हों, देश निकाल। अच्छा, मतलब देश निकालो दे दो। हाँ। हाँ। तो जो अपन तो कह देते भगा दे के कछु भी कर दे, पहले उनको देश निकालो। देश निकालो। हाँ। तो मतलब अपने बुंदेलखंडी कही जाए तो हाँ, सही होता। तो पहाड़ को उतार दो। हाँ, तो देश निकालो दे दो, तो भैया जी ने घोड़ा मूड़ा सजाओ अपने लड़कों ने। हाँ। और कही भैया चल दओ। हाँ। तो संझलो और हल्को कहन लगा, भैया हम का कर रहे थे? हाँ, हम भी चल रहे। हम भी चल रहे। मैं भी चलत तो मैं भी चलो, तो का करो हो? हाँ। हाँ। कही अरे भैया तुम औरों की लाजे तई राजपाट देखने, सब राजपाट देखो। और हम औरे भैया जा रहे हैं। हाँ। नहीं माने। कि यहाँ हम तो जहाँ बड़ो जे है, मंझलो जे है, उतनी जे है सब दे। हाँ। तो भैया चारई भैया तन दए। हाँ। अब चलते चलाते, चलते चलाते जहाँ तक लो पहुँचे होए, हाँ, हाँ। वो दूसरे गाँव में दूसरे राजा के इते मतलब पहुँच गए। पहुँच गए। तो उते क्या हो गया था, दिन डूब चुको तो। हाँ। और रात हो गई थी। रात हो गई थी। हाँ। और मुर्दा रखो तो। हाँ। तो दूसरे गांव के राजा की, हाँ, हाँ। मतलब बच्चा खत्म हो गया तो। हाँ। तो इनने कही, भैया, ये कहाँ के कैसे आ को आओ? हाँ। अभी तो शमशान घाट पे बैठे थे पूरे गांव के। हाँ। कि भैया हमारे चार ही भैया मजूरी हो तो हमें आप दे दो। दे दो। तो हम मजूरी करने लगे। हाँ। तो कही का पैसा लेहो, कही जो आप और जानो। हाँ। तो भैया कही ठीक है, तमें मजूरी मिले। रात भर कही हमारी मुर्दा को रखाउने। हाँ। सवेरे दिन हो गया है, सब गांव के जुट जे, हम जला दे, तमें पैसा दे दे। हाँ। और भग जे। ठीक है। तो कही, "हओ, ठीक है भैया।" तो चारई भज्जा मुर्दा के बैठे, गांव के सब लोग भग गए। अब अच्छा वे भग गए, तो पहले मुख्य मुर्दा हलो। हाँ। मुर्दा हलो, बड़े की ड्यूटी लगी। हाँ। जगबे की, माने पहरो देबे की, मुर्दा रखाबे की। हाँ। तो मुर्दा हलो, तो उनने कही, "ए, हले रहा सारे की हम गिंड दे।" गिंड दे क्या? हाँ। मुर्दा कहन लो, "एक काम करो, जा पकड़ो एक नंबर की चाबी, हाँ। हमें फलाने गांव से माने बात करवाया।" हाँ। उन्हें उठाओ मुर्दा भैया, हाँ। वो अपने गांव से एक नंबर तो माने जो बजत होंगे, हाँ। सो उनने तारो खोलो, हाँ। मुर्दा रख दो, हाँ। बातचीत करी, हाँ। फिर आए सो अपने, फिर धर दो मुर्दा। हाँ। अब या भैया मझले की बारी। अच्छा, मझले की ड्यूटी लग गई। हाँ, बड़वा सो गओ। हाँ। अब मझले की आई। हाँ। अब मझले भैया यहाँ सही भाव। अब मुर्दा हलो सो मझले कहे, "हे सारे," कही, "हले रहा, अभी तो राजा के कुंवर हते पहले से, तो थोड़ी डरा रहे थे।" हाँ। कही, "सारे," कही, "गिंड ने," कही, "जा पकड़ो," कही, "3 नंबर की चाबी, मतलब 2 नंबर की।" 2 नंबर की चाबी। हाँ, कही, "हमें लाजे फलाने घरे बात करवाया।" हाँ। भज्जे मुर्दा ने उठाऊ ने। मुर्दा को लेके चलो गओ। लेके चलो गओ। हाँ। उते भज्जे तारो खोल अपने बात करवा दई। हाँ। बात करवा के आन के फिर रख दो। फिर रख दो। हाँ। अच्छा रख दो। अबे हते सो आई संझले की बारी। हाँ। संझले की बारी आई, तो फिर वो यहाँ से मुर्दा हलो। हाँ। अब कही यार, हम सारे कही गिंड दे, कही हले रहो। हाँ। फिर कही, फिर उन्हें कही मुर्दा ने कि भैया, एक काम करो, जा पकड़ो 3 नंबर की चाबी, हाँ। हमारा ये फलानी महल तक लुआ चलो। हाँ। तो उनने चाबी लाई, हाँ। मुर्दा रखो कंधा पे, मुर्दा हम मंजिल तक लुआ ले गओ, हाँ। माने मकान तक। हाँ। बातचीत करवा करू के फिर यहाँ से, हाँ। फिर रख दो। हाँ। अच्छा, अब हल्के की आई बारी। हाँ। हल्को पियत तो भज्जा बीड़ी। अच्छा। हाँ। वो माचिस लेने हतो। हाँ, हाँ। वो भज्जा हन से माचिस मुगा ने सके। हाँ। काहे वो हल्को बारो है। हल्को बारो है। वो पियत तो बीड़ी। हाँ। इने कही का करिए यार, का करिए यार। सो एक बहुत दूर शंकर जी के माने मड़िया में, हाँ। एक दिया जल रहा होतो। हाँ। सो उने उठाओ मुर्दा, हाँ। और गओ भज्जा शंकर जी की मड़िया के ते। सो बीड़ी उते सिलगा लई। हाँ। हाँ। सो अच्छा उते शंकर जी के लाजे प्रसिद्ध दानव कर रहा होतो। हाँ। जो दानव कहत थे, हाँ। पहले उनके दानव मानव जो बोलत थे। हाँ, हाँ। सो दानव भक्ति कर रहा होतो कि अगर हमारे माने कछु भी काम सफल हो जाए, जोन राजा को मुर्दा लाए थे, हाँ। उन राजा की बेटी की बलि चढ़े। अच्छा। हाँ, हाँ। दानव कह रहा हो। हाँ, हाँ। तो अच्छा, ईने बात सुनी हल्के भज्जा ने, सो दल्ला में हुए ऐसे ढूंक के कह दे, "हम्म, हम्म, हम्म।" हाँ। तो दाने ने जानी शंकर जी ने हौ कह दे। प्रसन्न हो गए। हाँ, कि हौ कह दे कि तुम्हारो काम सफल हो जाए। बस भज्जा, दानो भगो। हाँ। दानो भगो और तो गओ राजा के घरे, जो वो मुर्दा हतो। हाँ। उकी बेटी पकड़वे। हाँ, मतलब बेटी नहीं के बेन पकड़वे। हाँ, बेन। हाँ, बेन उठावे। हाँ, उसकी बलि चढ़ने थी। हाँ, हाँ। दानो अर्जी लगाए थे। हाँ। तो भैया वो ले आओ, तो हाँ। माने पलका को पलका उठा ले आओ, मंदिर, हाँ। की ते रख दो, हाँ। अच्छो करवा चढ़ाओ, हाँ। करवा चढ़ाओ, चढ़े हुए तैयारी करो, जोनो जो हल्को भज्जा गओ, हाँ। मोड़ी को जगह पलका पे से, हाँ। देखो तम कज्जो, हाँ। कि हमारे बुंदेलखंड की प्रक्रिया में, हाँ। चलत है का कि भांवर परत है सो पहले मोड़ी नहीं होत है। हाँ, मोड़ा हो। पहले मोड़ा होत है। हाँ। अब कहे जो तो जान ही रहा तो कि जो करज्जा में भंडार जब चढ़ रहा है तो वह वही में पटक है, बलि चढ़े है। हाँ। तो भैया उनने हते सो कही, "हौ," वो कही, "जैसी हम के में, उसे ही बतज्जो। उसे ही करत जज्जो।" हाँ। हाँ, हाँ। वो हल्के भज्जा ने बेन की लाजे समझा दओ। हाँ। कही, "ठीक है भैया।" अब इत्ती कह के भैया उन्हें कही, "आओ," कही, "अपनी शादी होने है," दाने कहन लगो। हाँ। सो मोड़ी हो कही, "तम अंगारे हो, हम पछाने।" हाँ। वो मोड़ी कह लई, "भज्जा दाने दाऊ, हम तो अंगारे हुइए ने, कि हम तो कुंवारे हैं। तमें अंगारे हो ना, कि हमारे बुंदेलखंड में जो कार्यक्रम होत है।" कही, ठीक है तो। तो अच्छा, दाने ने एक चक्कर मारो, जो हल्को भज्जो तनक और लिगासी को पहुंचो। हाँ, हाँ। दूसरो चक्कर मारो, और जो तनक और अच्छी सज बज सी के। मतलब पनी, हाँ, रोल पे बम से मतलब, हाँ, जैसे कछु भी हो। हाँ। हाँ। तो वह तीसरो चक्कर मारो दाने में, दई लात सो दानो गिरो करज्जा में। हाँ। तो दाने की बलि चढ़ गई होते। अच्छा, दाने ऊपर। हाँ, बा बेन बच गई। सो बा बेन ऊखो लिपड़ के रोन लगी। हाँ। ऊखो हुए शंकर जी प्रसन्न। अच्छा, शंकर जी प्रसन्न हो गए, हाँ। कि मांग ले बेटा जो कछु मांगने। हाँ। कि भगवान जी हमें चाने तो कछु नहीं, हमें मुर्दा में जान चाने। अच्छा, ऊकी बेन कन लगी। नहीं, जो ने, अच्छा, माने जिंद को मारो। अच्छा, वो मोड़ा कर, हाँ, जो वो बीड़ी पियत तो राजा को कुंवर। हाँ, वो चौथरो कुंवर। हाँ। हाँ। तो उसने कही कि हमें चाने कुछ नहीं है, मुर्दा में जान चाने। हाँ। ठीक है भैया। शंकर जी ने जो कछु करो हो, मुर्दा में जान आ गई। हाँ, वो जिंदा हो गया। हाँ, दोई जिंदा हो गए, दोई लिपड़ के उनको राजा के कुंवर से रोन लगी। हाँ। कि तमने हमारी जान बचाई और तमने कहा कि हमारा भैया हो जिंदा कर दो। हाँ। तो इनने कही एक काम करो, जैसी जैसी हम केवें ऊसे करत रज्जो। हाँ। कोई वो न करियो। हाँ। कही ठीक है, कही तो हमने कही दो जनों जिंदा करो, तम जैसी किया ऊसे ही। सो बेन के लागे वही मंदिरई में करो शंकर जी के। और भज्जा हो ले आन के शमशान तो मुर्दा बना के जाई को तई उते पार दो। कि जब तक लो हम ने मुँह बोले, जब तक तुम उठियो नहीं। तुम्हें उठने नहीं है ना मुँह बोल ले। हाँ, हाँ। अब इतने भज्जा सुबेरा भओ। हाँ। सुबेरा भओ सो पूरे गांव की पिल्लकी परी के चलो अपन अब जलाया जी। हाँ, ठट्ट लग गओ। हाँ, ठट्ट लग गओ जाई को तई। हाँ। अब जलावे यार, आदमी के लिए छोरो छारो कही वो जमा मामा। हाँ। सो बड़ो कहन लगे, "ए, मुर्दा हो डका न लग जाए।" हाँ। काय भज्जा? हाँ। कि जा बता, तुम्हारा मोड़ा जात किते है तो? हाँ। गाँव के कज्जक आदमी क्या नहीं लगत के, काय भज्जा पूछने लगत है। हाँ। हाँ। कहे, जो कैसी है? कही, हमने तो चौकीदारी हो करे, तम पूछ रहे किते दुनिया भर की पूछ रहे हैं। यहाँ कछु सियाने के, हाँ, बता, बता, हाँ। कहाँ जात हो? कही, हाँ, फलानी जगह जात हो। हाँ। कही, जा पकड़ो, कही, एक नंबर की चाबी। हाँ। तो पूरी बात हो जा रही है भाई। हाँ। कही फिर दूसरे कहन लगे, छोड़ो अब। हाँ। तो फिर तीसरा वो कहन लगो, मंझलो वालो। ए, मुर्दा हो डकाने लग जाए, जा बता, तुम्हारा लड़का फलाने के घर है, क्या बजे जात तो? अरे यार, कही जी अच्छी है, कही सवाल पूछत जा रहा है। पतो कैसे है इन्हें? हाँ, वो पतो कैसे है इन्हें? हाँ। हाँ, हाँ, कही सियाने कहन लगे, बता, बता, कही सही तो है, कही पूछ रहे तो बता जाओ, कछु ये जानत गलत हुई है। भज्जा उनने कही, "हौ फलानी जगह," कही, "जा पकड़ो तो," कही, दो नंबर की चाबी। तीन नंबर की चाबी। हाँ। हाँ, ऐसी होत गई। हाँ, ऐसे ही होत करत, होत करत, अबे आई भज्जा हल्के पे बारी। हाँ। हल्को कहन लगे, "ए, जा बताओ राजा, तुम्हारी बेटी के हती?" हाँ। सुन ली? हाँ। कही, "का भज्जा जी? हाँ। मुर्दा तो रखा भी कही, तुम बेटी की के रहे?" पूछन लगे। हाँ। हाँ। ऐसी का बात है? कही, "हाँ, बताओ।" सियाने, सियाने फिर कहन लगे, "राजा, हाँ, बता दे। हाँ। सही तो आवे, कछु वो करे हुइए। तो कही बताओ।" कही एक काम करो, कही घरे देख के आओ तो कही। बेटी है कि नहीं? हाँ, कही हमारी बेटी तीन है, तीन हती। हाँ। कही जाओ तो घरे देख आओ। हाँ। अब घरे देखबे गए, तो दो बची भज्जा। हाँ। अब दो बेटी बची, तो कही का भज्जा, कही तुमने तो तेरा या हमारी बेटी गोल है, तुमने पूछ रहे कछु, तुमने वो करा तुझो। हाँ। तो बस इतने में भाई, हाँ, कही मुर्दे साहब, उठो। अच्छा। हाँ। हाँ। वहाँ मुर्दा को नहीं उठाओ। हाँ। पहले वो तो मंदिर ही के गए। अच्छा, मुर्दा मई पर, हाँ, मुर्दा मई धरो। हाँ। मंदिर के ते गए कि जा है तुम्हारी बेटी। हाँ। तो बा फिर वही को लपड़ के रोन लगी। अच्छा। माने जो ने जान बचाई। जान बचाई, हाँ। वो कही हम तो, हम यहाँ कही अपने भैया तक को जिंदा कर दो इनने। हाँ। समझ रहे? हाँ। कही अपने भैया तक को जिंदा कर दो। कही कहाँ है? हाँ। कही चलो, कही भाई मई है। वो तो कही उठ बैठो भैया, मुर्दा की उठ गए। हाँ, उठ गए। अब राजा हो पता चली कि यार ये तो ऐसे आए हैं। हाँ। तो एक को माने अच्छो बेहतरीन मकान बनवा उनके लाजे, महल बनवा। हाँ। हाँ। वो चार ही कोनियों पे उनके लाजे, हाँ, बैठा रहो। हाँ। तो उन्हें को वो कहा, एक को राम, एक को लक्ष्मण, हाँ। और भरत शत्रुघ्न। हाँ, ये, अच्छा, चार ही भज्जा बन गए। हाँ। बाकायदा उनको स्वागत भओ, सब, हाँ, कछु भओ। हाँ, हाँ। तीन ही बेटियों की उनके संग शादी कर दई। अच्छा। अब बची एक, एक हल्के बचे। हल्की बारी। हाँ। तो हल्की भज्जा बची सब भी ऐसे। हाँ। अब ससुराल रहन लगे। हाँ। तो ससुराल में ब्याह में वो भी वो चटपुचट घोंटा ओड़ा, हाँ, मोटर खटोला, बहुत दहेज दओ राजा ने। हाँ, हाँ। अब जी तो राजा के कुंवर हते ही। हाँ। जी कहन लगे, भैया एक काम करो, कही ससुर बब्बा से पूछ ले, कही शिकार हम अपन के यहाँ चल गई। हाँ। तो ससुर बब्बा कहन लगा भैया कि ई दिशा में चले जाओ, ई दिशा में चले जाओ, ई दिशा में चले जाओ। हाँ। दिन उगते ने जज्जो। हाँ। हाँ। बेचारे भज्जे शिकार को, मैं तो पिसरू से करत थे, राजा के कुंवर यहाँ। हाँ। कई दिशा में ना जज्जो दिनूं तो। हाँ। तो भज्जे आ कई दिनूं तो कई ससुर बब्बा ने मना करी, अपने घोड़ा तैयार करो, अपन दिनूं दिनूं जाए। हाँ। अब चलते चलाते, चलते चलाते बहुत दूर निकल गए होंगे। उनके लाजे कोई शिकार नहीं मिली। हाँ। अब दौड़त, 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 दौड़त एक हिरना मिलो। हाँ। वे वही को पीछे करें गए। करत गए। चलत, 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 चलत जाके भज्जा। वे का कहाउत थे, वे डाकने कहाउत, का कहाउत। वे मिली उनको लाजे चुड़ैल कहाउत, चबके का कहाउत। अच्छा, हाँ। चुड़ैल है। चुड़ैल मिली सो उनने चार चुड़ैल मिली सो चार ही भैया हो अलग-अलग कमरा में। हाँ। पैक कर लो। बंद कर लो। बंद कर लो। हाँ। अब तो ढुड़क गा परे। हाँ। अब देखे में के का भज्जा तम कैसे भी माने दूरी से माने आरोग्य ले थे, हाँ। अरिया, अपन बुंदेलखंड में दल्ला बोलत। अच्छा, दल्ला, हाँ, का कहत गे? अरिया। हाँ, अब बोलन लगे उसके लाजे तीर कस। हाँ। गेट में लगा देत अपन आर पार बार। पहले हम का कहते? दल्ला बोलत थे उसके दल्ला, लाजे। और कछु भी अगर बता रहे थे। हाँ, और तो, हाँ, अरिया बोलत, अरिया। हाँ, ठीक, ठीक। तो देखो बज्जारो, जो बुंदेलखंड की अरिया जो चीज है, हाँ। जो शायद वो दल्ला जो छेद वगैरह हम लोग कहते हैं, वो गायब हो गओ। हाँ। और जा अरिया है ते सुनबे मिली है, भज्जा जा जरूर समझ गयो। हाँ। आगे की भी हम किस्सा सुन रहे हैं, लेकिन जा जरूर एक तुम ध्यान रखियो। हाँ। हाँ, बताओ जा, किस्सा बताओ तो आगे। अरिया में हो वे एक दूसरे से बात करे में, "काय भज्जा तमें रोटी आई सो का भाव?" हाँ। कि हमें तो अच्छी खुआई यार रोटी। हाँ। कही तमें भज्जा, हाँ। कही हमें अच्छी खुआई। कही तमें, कही हमारे तो भज्जा आउत थे रोटी देबे, हाँ। तो कही रोउत थे। हाँ। तो कही ये का है भज्जा? कही एक काम करो, अबकी दाएं रोटी देबे आओ, सो तुम पूछ लीजो का है रोत। हाँ। कही ठीक है भज्जा। अब सुबेरो भाव, फिर आई बे रोटी देबे चुड़ैल ने उनको। हाँ। पने पने कमरा में अलग अलग पैक करें। हाँ। अब जो सुबेरे आई भज्जा रोटी देबे उनके लाए, सो उने भज्जा हल्के वाले ने पूछी। हाँ। पूछ धरी के भज्जा का, हाँ, कि तुम रोटी देबे आओ सो रोत काय हो? हाँ। तो भज्जा वा चुड़ैलन कहन लगी कि अबे तो हम तुम्हें खुआ रहे, जिन्ना हमें लाजे खावे पउबे बड़ा जे, हाँ, एक एक भैया हो खा जे हम। हाँ। बे उनको खा जे, बे उनको खा जे, हम तुम्हें खा जे। हाँ। तो कोई अच्छी बात है, कही समझ ले हम। हाँ। अब बे फिर भाग गई। अब फिर उन्होंने, माने अरिया में उन्होंने पूछी, बे उनसे संपर्क कर ले, बे उनसे, बे उनसे। हाँ। तो फिर पूछी कि का भज्जा, का कही? का भाई, कैसी का बात है? हाँ। तो कई बात तो कह रही थी कि जिन्ना हम लोगों को खाना बड़ा जे है, हाँ। तो एक एक भैया हो खा लें। हाँ। तो कही भज्जा अब को पा पूछ लीजो कि अपन भाग हैं कैसे, निकल हैं कैसे। अच्छा, वही से पूछ लीजो। हाँ। कही अब जब खे हो, हाँ। तब वो पा पूछ लीजो कि ना अपन छिके ही रह जा, सो सही में खा ले। हाँ। कही ठीक है तो भज्जा। अब भज्जा वो पा पूछो। कही बचे कैसे, अब दूसरे दिन आई रोटी देबे। हाँ। कही एक काम करियो कि सबनी बन जाए काली चील, हाँ। और हम बन जाए कबरी चील। हाँ। और हम ही गेट खोल लें तमरो चारई भैया की। हाँ, सो तो भाग जाए। हाँ, तो सबके लाजे तुम तीर धुनैया से मार दीजो, हाँ। हमें अकेले बचे रहन दीजो। हाँ। कही ठीक है। हाँ। तो भज्जा बा हल्की के जोन जात थी, अच्छा। बा बन गई कबरी चील। हाँ। और जे बनी थी काली, काली बनती है। हाँ। तो भैया इन्हें गेट खोले सबके, सो जब पकड़वे के लाजे चील बन के, हाँ। भगी उनकी पछारे। हाँ। तो भैया जे का कर लो, हल्को बारो के भैया कबरी छोड़ के सब मार दो। हाँ, काली वाली चीलें सब मार दी। हाँ। अब भज्जा ने सब मार आ रही। हाँ। अब उसके लाजे दई दो मुंदर का, मुंदरी जानत? हाँ, जे नाक में जो, हाँ। पहरी जाते जा, हाँ। हाँ, तो उसने मुंदरी में दई भैया ने, हाँ, हाँ। कि जब तमें बुलाने भाई, सो हमारे लाजे ऐसी झुका दीजो। झुका दीजो, सो मैं आ जाऊँ। हम, हाँ, प्रगट हो जाए। हाँ, हाँ। पुंगर गया मतलब? पुंगर गया, हाँ, हाँ। समझ गया। तो कही ठीक है। तो भज्जा जे पहुंच गए अपने घरे, राजा के ते आ गए, जो, हाँ। तीन बेटी दई थी, हाँ, हाँ। ऊ के ते आ गए। हाँ। अब कही जाओ, कही बड़ी का कहते हैं, अपने हल्की भज्जा की बिछोना मिछोना करे आओ। हाँ। तो जी बिछोना मिछोना करें, सब बातें उन्ने मुन्ने टांग टूंग दे में। तो हर दिना को इनके लिए एक दिना जे गई टांग भी। हाँ। तो अब पुंगर गया डरी मिल गई। मिल गई। उनने वैसी कर दई। हाँ, हाँ। करी नहीं। हाँ। कि कारी कही अपने हल्की के तो को गाँव थे। हाँ। ये पुंगर गया मिली। पुंगर गया मिली। अरे यार, कही सही में कही जा है। हाँ। कही चलो कही हुज्जे भाड़ में जान दे। हाँ। अब अच्छा, ऊ पुंगर गया की टेंशन में ढूंढत ढूंढत दूसरे दिन ऊ कौन हार थको और, हाँ। हाँ। बा, और अच्छा। गिर गई। अच्छा, सो दो ही हेरा गई। दो ही हेरा गई। हाँ। अब दूसरे दिन आ गई, अच्छा, अब मंझली बारी भारी। हाँ। टांग में, हाँ। के का कहते हम आज टांग आ रहे हैं। हाँ। सो एक और फिर मिली। अरे। हाँ। तो घर गया, एक बड़ी खों मिली, हाँ। अब एक मिली मझली खों। हाँ। अच्छा, मझली खों बड़ी खों मिली कि इरी के एक हमें मिली है। हाँ। अब तो लेत जे, लेत जे, कही देखिए अपन कौन बड़ी है कैसी। हाँ। बा भज्जो तो प्रगट हो गई। हाँ। प्रगट झुक गई सुबह, हाँ। निकर आई। प्रगट भई। हाँ। तो भज्जे प्रगट भई सुबह, मतलब उनने भी छुड़ा लईं पुगरियाँ, हाँ। दानन ने। हाँ। और भज्जे छुड़ा छुड़ू के बे भए राजा, बे भई रानी, हमारी किस्सा निपटी। तो भज्जारो देखो, जा हमने आप लोगन के लाजे एक किस्सा जो है जिके कही जात हमारे बुंदेलखंड में, हम किस्सा जो है आप लोगन के लाजे इते लाए हैं, हमने इनसे सुनी है और इन्हें देखो काफी अच्छी जो किस्सा जो है इते बताई है और काफी लंबी भी बताई है। हाँ। और सासऊ ऐसे ही किस्सा आए पहले जो है सुनाई जात थीं और किस्सा सुनत सुनत मोड़ई मोड़ा सो जात थे। सो जात थे। तो भज्जारो ई किस्सा में इतनी दम होत थी कि जौन मोड़ई मोड़ा नहीं सोत थे, परेशान करत थे, वे सुनत सुनत सो जात थे। तो सही में आप भी जा सुनियो और किस्सा सुनत सुनत तो सुनाउत सुनाउत दोई सो जात थे। जहाँ तक होत तो ऐसा ही, दोई सो जात थे। जब मताई पने लड़का खों देखत थी कि मोर लड़का सो रहो के जग रहो, तो बाद में पता चलत तो कि लड़का तो आधी किस्सा में सो गओ। तो फिर जो है किस्सा वा पूरी नहीं हो पाउत थी कई बार, और कई बार वा पूरी हो जात थी। तो भज्जारो जे किस्सा में बड़ी दमदार होत थी, जो नहीं सोत तो उन्हें सुआ देत थी। और जब भारी लोग बैठे हों और रात पूरी काटने हो, जैसे कछु ब्याह भओ, हाँ। तेरही भई, उमें आदमी इकट्ठो भओ, तो ऊ समय जो है लोगन को जगाबे, बिठारबे के लाजे किस्सा ही कही जात थी और रात भर किस्सन को दौर चलत तो और पूरी रात ऐसे ही हंसी मजाक में कट जात थी। काय भज्जा, झूठी तो नहीं कह रहे? सही है, सही है। ये सही बात है। हाँ, तो मतलब जो हमारा बुंदेलखंड हो, आज के समय में का होत? आज के समय में दिन भर पनो काम करत, शाम के पहुंचे और वो मोबाइल ले रहे तो टोने के बाद पग्गा लगा लेत। और जैसे ही लगा लो पग्गा, सुबह ना उन्हें इनकी सुनने, ना उनकी सुनने, और पनी पनी उन्हें धोंकने। और बाद में सब कर लगत के ते पनी धोंक रहा तो मैं पनी धोंकूं। और बाद धोंके में एक दूसरे की चलत नहीं है, फिर बात बिगड़ जात। बात किते बनत है का फिर? नहीं बनत है। तो बा ना बात बनत और ना वो एक दूसरे की किस्सा कहानी सुन पाउत, ना एक दूसरे के संग बैठ पाउत, ना अच्छो बुरो हाल जान पाउत। और भज्जा उनने पनी इयों करी और गए इयों भए, और फिर पनी जो कछु भई और फिर आदमी ने कहा, "भज्जा तुम पने घरे जाओ, नहीं तो सो जाओ, नहीं तो हम तुम्हारी ते, हैं? बासी ते बासी। बासी ते बासी फिर बाद में सुनने पड़त।" ऐसा ही होत कि नहीं होत? ऐसा ही, ऐसा ही, हैं? ऐसा ही। तो भज्जारो हमारो कहबो है कि तुम सबई लोगन से कहबो है, जो हमारे देख रहे दर्शक उनसे भी कहबो है कि भज्जारो अच्छे से पने मोड़ी मोड़ा पढ़ाओ, अच्छो काम करो और ये टॉनिक से दूर रहो भज्जारो, काहे कि जो टॉनिक जो है बर्बाद कर देत, ना घर बनान देत, ना मोड़ी मोड़ा सही से रख पाओ, काहे के मोड़ी मोड़ ने कछु चीज कही सुबह सुनने नहीं है फिर। तो भैया इसे सबसे कहबो है कि भैया ये टॉनिक से दूर रहो और अपने स्वास्थ्य को ध्यान रखो और बढ़िया अच्छे से पढ़ो और पढ़ाओ। तो भज्जारो कैसे लगो आपको हमारा जो किस्सा, जा हमें कमेंट बॉक्स में बताइयो, अच्छी लगे तो शेयर करियो, लाइक करियो और अपने दोस्तन को बताइयो, हमारे चैनल को सब्सक्राइब करियो।